आए टीना, वो तेरी माँ अर तेरा भाई कड़ै जा रहे हैं? मंदिर में जा रहे दादी, थारे तै ना बता के गए? हे बेबे, कुण बतावै सै, अर मैं थी कोनी आड़ै, बाहर नै जा रही थी, पर इब आके देखे वो थे कोनी घर में, जिब मखा ले टीना तै ही पूछ ल्यूं। कई बार के जा रहे वे तो। अच्छी बात सै बाणे, मंदिर में जा सैं तो ले। और अच्छी बात है माँ, मंदिर में जाणा, पूजा पाठ करणा तो। तेरी बता, किमे पढ़ाई लिखाई किमे करै सै, कि ये झुगले पहरणे छोड़ दे एक तो। क्यों माँ? क्यों के, सुथरी ढाल सूट सलवार पहरै छोरी, सुथरी लागै। मैं है ना कॉलेज में जाऊँ ना और मैं सूट सलवार पहर जाऊँ तो सारे न्यू कहंगे, या देख गामां बरगी आगी बण के। इब इनमें मैं अच्छी सी लागा करूँ जमा शहर की। इनमें सुथरी लागै सै। और इब मैं ब्याणी जाऊँ, तन्नै बेरा माँ, उत जाके देखी इसी सुथरी सुथरी छोरी आवै, इसे बढ़िया बढ़िया कपड़े पहर के। फिर तो मेरे कुर्ते हैं ना, उनकी झोली झाली पाट रही है, उननै नीचे तै काट के वे भी पहर लिया कर, फैशन हो जाएगा। माँ देख, मजाक ना करै, वो फैशन ना होता, ये होवै फैशन। तो यो फैशन है, यो काटे राखे बेटी, या ले इतना लंबा होगा, यो आधा काट दिया, दो बण गे। ए माँ, तन्नै मैं के समझाऊं, तन्नै किसे दिन मैं लेके चलूंगी म्हारे कॉलेज में, ठीक है? ए बेबे, बस तमनै ही बण्या रहो कॉलेज कालेज, मन्नै को जाणा ना, मैं तो घरां ही ठीक सूं। ए माँ, मेरे कोनी समझ में आंदी, देख तन्नै चालणा हो तो चाल पड़िए मेरे गेल कॉलेज में, दिखा लाऊंगी, तन्नै सारा घुमा लाऊंगी, ठीक सै? मन्नै तो रहण दे घूमणे घामणे नै, पर तू न्यू बता, उड़ै किमे पढ़ाई भी हो सै, अक यो फैशन ही फैशन हो सै? पढ़ाई भी होवै है। आवै सै किमे आके? और मैं न्यू ए के करण जाऊंगी माँ? अर तू न्यू कह थी काल 5000 रुपये दे दे माँ, मन्नै 5000 रुपये दिए थे। अर बोल्या कॉलेज में के ल्याणे सैं कागज कूगज, के कह्या करैं। याद तो रहवै कोनी आपकै, है ना? मन्नै आप तै 5000 रुपये लिए थे बाल सेट कराण खातर। देखो ये मन्नै हाईलाइट करवाए, देखो बताओ किसे लागै हैं? हे बेबे, इनमें के आग लाग रही थी, लाइट तो अपणै ही थी, उसमें ला ले पलक में। ए मेरी दादी माँ, तन्नै मैं कुकर समझाऊं? तू है ना बाहर जाओगी ना जब शहर में, तो तन्नै बेरा पाटेगा, छोरियां नै देखेगी जब, अक के फैशन हो, के कुछ हो, इब आड़ै गाम में पड़ी रहवै है, तन्नै क्याहें का कोनी लखण। ए बेबे, 5-5 हजार रुपया का घर का राशन गेरै, 2 महीने चाल्लै, हैं? दिया इस पार्लर आली नै। तो सुथरे भी तो लागैं देख। के सुथरे लागेंगे? रांग ना थोबड़े, रंग रूप, बाल, किमे जोधी जिसा काया, वा सारी ए सुथरी दीसै सोच समझ के। ए माँ, मन्नै ना बेरा, मेरी सारी सहेली करवा रही थी, मन्नै भी करा लिए बस। इब के 5000 रुपये मेरे पै मांगिए ना तो तेरै इसे मारूंगी रैपटे, इतने रुपये खराब करण लाग रही। इब के ना मांगूं तो। ना मांगूं तो। खड़ी हो ले आड़ै तै जा, किमे काम कर ले, वा तेरी माँ के रखूं आओगी, एक घूंट चा प्या दे। ठीक सै, बणा के ला मैं चा। के बिजली पड़गी जमाना पर, किसा कलयुग आ गया बता। पहले मींडी करया करदी, अर इसे लंबे लंबे बाल पाया करदे बालकां के। अर इब तो चोटी अर मींडी तो गई आई हुई, हैं? चोटी ए खूंटिया पर टंगी, चोटी ल्याया करदी काली खरीद के, होड मोड लुगाई, अर वा घाल्या करदी, इसी सुथरी लाग्या करदी चालदी। पाणी भरण जांदी, मटक मटक कुल्हड़िया पर चोटी लाग्या करदी। अर आजकल आलियां के ओड ओड तै ये लटूर सैं, इननै भी हांडी जा बिजली का लगवांदी। के धरया कागजां में? देखो, देख, भगवान नै के भूंडी कर दी। 6 साल हो गए ब्याह नै, आज ती कोई खुशखबरी नहीं। के बिगड़ा था मालिक का, जै ये रिपोर्ट ठीक आ जा तो। सैनी, मन्नै कोई पाप कर राख्या होगा। नी, मालिक का के बिगड़ा था? रिपोर्ट ठीक कर दे रै वो। या तो रिपोर्ट ठीक सै, कमी तो मेरे में सै। इस बात का तो मन्नै भी बेरा है कि कमी थारे में है। भगवान के घर क्याहें का घाटा कोनी, या कमी तो अपणे कर्मां में हो रही सै। जिस तरह भी सै, भुगतणी पड़ेगी आप ही नै। बारणै न्यू भी नी कह सकदे, किस में के कमी है। एक काम कर, इन कागजां कै ना आग लगा दे। क्यों, ये कागज घर में रहेंगे, तू फिर रोवेगी। कागजां कै तो आग लाग जाएगी, जो अपणी जिंदगी में आग लाग रही, उसका के होगा? सैनी, न्यू कहा कर, भगवान के घर देर सै, अंधेर कोन्या, सारे काम ठीक हो जाएंगे। तू बार बार में रोया ना कर। कद हो जाएंगे? कै साल तो होगी बाट देखती आणी। बाहर लिकड़ूं ना, लुगाई देखणा पसंद कोनी करदी मन्नै। हाँ, उननै तो बहाना पा रहा कहण का। अक बांझ सै, उननै न्यू कोनी बेरा कमी किस में सै। इन आंख्यां लेगी फुड़वा, हंसती रह्या कर, न्यू रोए सै के भीतरला बळ जाएगा। न्यू बता, कै दिन ताईं मैं आड़ै भीतरे भीतर बड़ी रहूंगी? बाहर तै कोई आ जा ना, तो भी मन्नै भीतर बड़ना पड़ै है। आंदी सीधी आए बात बूझै लुगाई। हाय, इब के ढंग सै? हाय, इब कद सी सुणाओगी खुशखबरी? के जवाब द्यूं मैं उननै? उननै एक ए जवाब दे दिया कर, जिस दिन ऊपर आला चाहवैगा ना, आप्पे ही हो जाएगी खुशखबरी, आप्पे ही मिल जाएगी। या बात कोनी चालै स्याणा, एक बारी कह दी, दो बारी कह दी, मैं परेशान हो ली या बात कह कह के नै। घर नै मामी भी सै, नानी भी सै, उननै कह दिया कर। ठीक सै, मैं चाह बणा ल्याऊं थारे खातर। रहण दे, फिर आ की चाह, के करूं चाह पी के, जी तो इसा करै जहर पी जाऊं। किसी बात करो हो, थाम न्यू करण लाग जाओगे तो क्यूकर बात बणेगी न्यू? अरे, बात बणी बणाई है, तन्नै और किते ब्याह देंगे, सूधी ढाळ बाळक तो हो जाएंगे तेरे। थारे दिमाग में खराबी है के? या बात थमनै सोच भी किस तरह ली? मन में भी ना ल्याइयो इस बात नै तो। मैं कित्ते कोनी जाऊं, मन्नै तो जीणा भी उरै ए सै अर मरणा भी उरै ए सै। न्यू बता नै, गलती मेरी अर सजा तू भुगतण लाग रही। तो? कौन सा न्याय है यो? मेरे कर्मां में होगी जिदे तो मैं भुगतण लाग रही हूँ ना। न्यू कहा करैं, ब्याह रिश्ते तो भगवान का संजोग होवै और अपणे दोनुआं के ये संजोग हैं कि थारे कर्मां में वो मेरे कर्मां में, मेरे कर्मां में वो थारे कर्मां में। आपां मिल के तो दुख सुख नै भुगतांगे। भागवान, तेरे कर्म तो मन्नै फोड़ राखे। थमनै किमे ना फोड़ राखे। ये तो मेरे बेमाता के लेख हो हैं। ना स्याणी, बेमाता के लेख कोन्या ये, तो ऊपर आले के लेख सैं, जो भुगतणे पड़ेंगे आपां नै। अर भुगतण लाग रहे हैं, न्यू कोनी बेरा कै दिन और लागेंगे। कोई ना, तम चिंता ना करो, लुगाई तो रो के अपणे मन की भाफ काढ़ ले, माणस का के है, भीतरे भीतर घुटी जावै। अच्छी बावळी लुगाई है, चिंता आप करण लाग रही है, अर मन्नै न्यू कह चिंता ना करो। बेरा मन्नै, चिंता तो थारा भी है, मैं रो के सुणा दूं हूँ, थम भीतरे भीतर घुटे रहो हो, फर्क बस इतना ही है। और थारा घणी चिंता है, मन्नै के बेरा कोनी। जाओ, थम, चाह बणा के ल्याऊं मैं थारे खातर एक बार। ए मुस्टी, तू कासण मांजण लाग रही है? भाभी के काम करै है? रोटी बणाऊं भाई, अर मुस्टी मास्टी ना कह्या कर, मेरा नाम कोनी बेरा तन्नै? जब तेरी शक्ल उसी है तो कही जाओगी, समझ गई? अच्छा। हाँ। न्यू तो मैं भी तन्नै किमे कह सकूं हूँ, पर तू मेरे तै बड़ा है, ज्यांतै चुप हूँ। हाँ, जॉन इब्राहिम कह सकै मन्नै। अच्छा, हाँ। शकल देखी है तेरी? देखी जिबे कही है। तू जान है, मैं कुछ कहना नहीं चाहती। अरे दाऊ धो ले ना, देख नरी साबण छोड़ राखी इनकै, साबण का भी ना, कासण भी भुंडे। तू चाल भाई, अपना काम कर ले। तू पाणी पीण की टाल कर दी म्हारे घरां। थारे घरां? के बात है? थारा म्हारा न्यारा घर सै, हम भी तो आड़े रहण लाग रहे हाँ। अच्छा, या बात होगी कि थारा म्हारा मतलब मन्नै धोए इन बर्तनां में, हैं? खाण पीण की टाल कर दी। तो मैं तो भी ना खाऊं। अरे मतलब खाऊं भी गा इसमें, दोबारा धो के फेर खाऊंगा। ए भैया मान जाइए ना। हाँ, और एक बात और सै बेबे, तेरे हाथां का रंग इनकै लागण लाग रहा है। अच्छा। हाँ। ठीक सै। और किमे? और किमे क्या, दावण धो ले। और कोई काम कोनी के तन्नै? आ जा मेरा दिमाग खाण। ओहो। जा भीतर रोटी खा ले, बण रही है। जो दिमाग हो ना, तो बंदा खा भी ले, समझ गई? और दिमाग की जगह कति गोबर भरया पड़ा है, बटोड़ा बणन हो रहा तेरे दिमाग का। तन्नै के करणा, न्यू बता नै। मन्नै तो के करणा है, ठीक सै, किमे काम सीख जाई तो बढ़िया सै, नहीं रोज उलाहणे आवैंगे कि किमे काम ना सिखा रखा इस ताईं, यो नहीं आंदा, वो नहीं आंदा। और पढ़ाई के नाम पे 50% नंबर मुश्किल तै आवैं सैं, वो भी नकल लाग जा तो। और तै, तू खुद की ना देखदा, मन्नै ज्ञान दे रहा। अच्छा, कितने हैं मेरे? 68% नंबर आ रहे हैं। चल ना तू झूठा। अच्छा। पेपर तो किसे और पै दुआए तन्नै 10वीं के ही लगे। और के तो आया बड़ा। बढ़िया है, चल रहा अपनी सरकार में, जिदे आप पकड़े कोनी गए। 12वीं में भी तेरे दो बार री आ ली, फिर भी नहीं टिकदा तू। आपे पेपर दे ले ना पढ़ के। क्या तेरे के जरूरत है, आप सीधे एसपी लाग जावांगे। इतनी न्यू हांडेगा तू गलियां में। हाँ, इसनै कड़ै लेके जावै है? इसके लिए सोचूं था बैट गिंडी खेल लूं। खेल ले फिर, जा। छोटी सै गिंडी ना भाई, किधर ही है? या छोटी कोनी, तू घणा बड़ा है। मैं कित बड्डा हो गया बे, मुश्किल तै 25 साल का होया हूँ। फिर 25 साल उम्र कम होवे? बालक हो जब तक माँ बाप जी नहीं। अच्छा, ठीक सै भाई, जा खेल ले, मेरा दिमाग ना खा आड़ै बैठ के। तो दाऊ धो ले, न्यू कहूँ सूं। तू धो ले ना, ले, ले, तै धो ले, ले। जो काम छोरियां मैं तो चली जाऊंगी। छोरी करया करे, समझ गई? अच्छा। हाँ, ये बंद बेरा तू काम चोरटी तो है, जिब मेरे कान करे तन्नै टोपिया। फिर तू धो ले, मेरे काम में इतनी कमी काढण लाग। क्यों, तेरे काम मैं क्यों करूं? जो तेरे हिस्से में काम आने करने पड़ेंगे, रोटी ना खांदी तू। ओ लक्कड़ बग्गा, चल अड़े तै, मेरे कान ना खावे, जा नी मैं माँ तै कह दूंगी, बहुत होली है। ओ मुस्टी सी, रहण दे, ओड़े कान सै, इसका क्या खाऊंगा मैं, सै भी कान खाण नै। एक बार या थापी दी। के करेगी इसका? मांजूंगी इसने भी, के भुंडी ले हांडै। बेरा नहीं इसने मांजेगी, किस तक कासण धोगी। हाँ, तू दे। तू जावै कि इसने मारूं तेरे गोड्डे पे? जावै कोन जावै? एक मिनट, एक मिनट रुकी बेबे। न्यू करिए, एक काम कर, इस ब्रश की जरूरत है ना, इतने बड़े नाखून सै, इन तै काढ ले इनका मैल माल सै, किमें डंगा लाग रहा है इनका यो। तेरे मुंह पे मार लेने हो। चल अड़े तै, बावली बूच सा आ जा है दिमाग खाण। हे भगवान, बेरा ना के बणेगी अर के नहीं। इतने डॉक्टर धोरै दिखा लिया यो छोरा, सारे इसे में कमी बतावै है। करूं भी तो करूं के? कित जा रही थी? आए तो आप बाहर से है और मन्ने पूछा है कित जा रही थी, तम बता दे। घेर में जा रहा था मैं तो, उसमें इसने खूंटा पड़ा दिया। अच्छा। संभाला है कोन्या जी, कित जा रही थी? मैं तो आमीन ने लेके मंदिर में जा रही थी माता रानी के। इब नू सै ना, आपनै बेरा तो सै सारी बात का। डॉक्टरां ने तो जो बताणी थी, वो बता दी। अर इसा कोई डॉक्टर रह्या भी कोन्या, जड़ै इसने ना लेके गए हों। वा एक के रिपोर्ट आवै सै, तो बस उन्नै तो नू ही कह्या है। इब तो जे कोई भी चमत्कार हो जे, तो बात न्यारी है, बाकी हमनै कोन्या लागता भी यो बाप बण सकै। अरे इसी बात ना सै, डॉक्टर क्या के बोल दे, भगवान तै बड़ा डॉक्टर हो के? परमात्मा तो इसे चमत्कार करे हैं, पूछा है ना, उसका देख साधु का 20 साल में छोरा होया सै। जो डॉक्टर भी नू कह थे, इसका तो होए कोन्या, होए कोन्या, वो पाछे कित्ते होगी। हाँ, तो यही तो बात सै। सारी बात डॉक्टर की सच्ची ना होंदी। और मैं के अंग्रेजी में बोलूं सूं, इब आपनै बेरा सै, मेरे तो सब किमे ध्यान उस माता रानी में रहवै है, और उसे नै मान के चालूं हूँ। इब मैं तो उसे तै आस है कि वा ही किमे चमत्कार कर सकै है। तो आमीन जावै तो कोन था, धक्के तै ही लेके गई थी मैं। वो तो नू बोल्या, छोड़ै ना मामी, इतने डॉक्टरां धोरै दिखा लिया, जिबे किमे पार कोन्या पड़ी, तो इन देवी देवता नै धोकण तै के हो जाएगा। तो आमीन के करे बेचारा, परेशान हो जाए आदमी, टूट जाए आदमी, कड़ै-कड़ै हांडै। मैं तो नू सोचूं थी, इस छोरा आगे बस नू जिक्रा ना हो जे भी उसमें कमी है। अर वा ही बात है, पढ़्या लिख्या है, रिपोर्ट देखी, बेरा लाग गया उसनै। हो जाएगा, कोई बात कोनी, माँ भवानी सुणाएगी। हाँ। के किस किस के पेड़े पार करे सै इसने तो। सही कहण लाग रहे सो। या तो वा सै, वा नू कह्या करै ना, जो नहीं होणी होवै, वा भी होणी कर दिया है। सारा किमे इसे पे है, बंजर खेत में भी हरियाली कर दिया है या। तो ले, ये भी तो एक नू लगा ले, बंजर खेत ए सै, इसमें हरियाली करना उसे के हाथ में है। अरे वो बर्बरी कोन्या है, देखे, उस तो तीन बाण इसे दिए थे, माता रानी ने दिए थे ना, उन तीन बाणां तै दुनिया अस्त व्यस्त हो जा। हाँ, सही कहण लाग रही सो। इसकी माया तो न्यारी सै माता रानी की। और नू कर माता माता ना कर, मेरे टूक घाल दे, भूख लाग रही सै। तमने बड़ी तावली भूख लाग जा है, सवेरे तो खा के गए थे। के खाया था? परोंठा। और के खाया था? और एक परांठा तै पेट भर गया? फिर उनने के बेरा? कै बज रहे सै? 1 बजण नै हो रहा सै। इब नू सै ना, वा तमने घड़ी दी, वा गिर गई मेरी किते, बेरा कोनी। अच्छा, दे यार, या 1 बजे आड़ै आ ले सै, घड़ी की जरूरत है कोन्या। हांडदे फिरदे तो आप आए हो बाहर तै। मैं तो सवेरे आले टाइम लेके गई थी छोरा नै मंदिर में। घर नै रोटी, वा बहू भी तो थी, उसने कह देंदे, घाल देंदी वा। वो तो शुक्र मैं चला गया प्लाट में, ना तो आज तन्नै साबत दिन है ना, ओड़ै हांडणा पड़ै किते बणी में, कदे जोहड़ में। वा तो घेर में तै लिकड़ी थी, वा मैं जिब के जी मैं ढाई सै, मैं अपनू ना मर ले, बढ़िया रहेगी, लटकेगी ना। चलो ठीक सै, ले आऊं सूं घाल के। फिर लस्सी तो सै कोनी, दही ले आऊं? अरे तो किमें घाल लिया, तू चटनी धर लिया, भूखा आदमी नै ना रोटी बहुत बढ़िया लागे ना, चाहे क्या के जी दे दे। सही कहो हो, वा ए कहावत कोन्या, नींद बिछावण कोनी मांगे अर भूख लगावण कोन्या मांगे, चाहे लूखी रोटी दे दो, ये भी ले आऊं सूं। जिस आदमी की नींद आंदी हो ना, चाहे सूळा पे सुवा दे, उड़ै सो जाएगा। मंजू ए, ए मंजू, बेरा ना बावली क्यां में लागी रह सै। हाँ नानी। बैठ जा बेटी, बेरा है ना क्यां में रही जा सै तू तो अड़ज पड़ज, नुए ना जाणै, दो घड़ी नानी धोरै बैठ जा, बूढ़े बडेरां धोरै बैठे किमे सीखे। नानी, थारे धोरै बैठूं मैं तो दिन में, इब काम लाग रही थी। बताओ। घर का काम हो लिया? नानी, घर का काम के कदे होया करे, सारा दिन ना सामड़े घर आला काम तो। बेटी, आजकल आलियां नै काम कोनी, ज्यां तै कोनी संभळदा, काम तो हमनै था। हाँ नानी, थारले काम तो म्हारे पै कदे भी ना बणै, वा तो टेम ए इसी थी। अर आजकल आलियां कै इतना काम हो जा तो मर जावै। आजकल आलियां नै काम के सै, एक पोचा मारणा, फोन देखणा, छिंगरणा। के बात? बेबे। तमने दवाई कोनी ली ना, वा खांसी आली ल्या राखी थारे बेटे ल्या। ये कल सत्संग में गई ना उड़ै, सीळा पाणी प्या दिया, वो मिला के के बोल्या करै, वो लाल लाल। अच्छा, तो तमने बेरा ना थारै दिक्कत रहवै है। ठंडा ठंडा कुछ ना पिया करो थम। बेबे, या जीभ कोनी मानै, मेरा भी जी कर जा सारी पीऊं जीभ। जिदे तो मैं ठंडा पाणी का तो बासण भी ना धरूं थारै आगै, बेरा है। तो जिदे गरम कर करके दिया करूं मैं। कल डॉक्टर कै गई थी, के रह्या? डॉक्टर का तो, डॉक्टर न्यू बोल्या नानी के दवाई पाणी ले लो, ठीक हो जाओगे। ए बेटी, देख, मंदिर में जाया करो, दवाई पाणी ले लो, सारे काम ठीक हो जाया करै, चिंता ना करया कर, बूझी बूझी रही जा सै। ना नानी, इसी तो कोई बात कोनी ना। किमे चिंता करण की जरूरत ना सै, अर परमात्मा सुणेगा ना, सुथरी सुणेगा। पर एक बात और बताऊं, तेरी माँ पै सै ना बढ़िया सूट मंगवाऊंगी। अच्छा? सूट तो मैं थारे ती चार ल्या के दे दूंगी नानी, फेर किमे खुशखबरी होण तो दो घर में। देख बेटी, घणी चिंता करण की जरूरत ना सै। अर एक बर सै ना तेरी माँ धोरै फोन करके, अर मैं उसतै भी पूछूंगी, स्याणी लुगाई सै, स्याणी लुगाई स्याणी बात बताया करै। अर देखे, ये देसी जाबते बतावैं सैं ना, उन तै भगवान खूब सुणै सै। पहले कड़ै डाकदर थे, हैं? न्यूए ना घर नै एक बुड्ढी बडेरी बणा के दे देंदी, किमे काढ़े अर किमे खाण पीण के, किमे पेट पैट के, मसळन के, या ले, हो जांदे 9 महीना बाळक। तो नानी बूझ दियो, कौण देवै है? मैं पूछूंगी, अड़ै एक सारां दाई सै, ठीक सै, अर उसकै जाके आऊंगी, क्यों चिंता करै सै? फिर उसतै फर्क हो जाएगा नानी? ए बेटी, ये मैं बताण लाग रही, ये डाकदर तो इब चाले, म्हारे टेमां में तो थे कोनी, 10-10 साल में बाळक होई सै। देसी नुस्खा करणा तै, मतलब किसे कै भी हो या दिक्कत है, चाहे माणस में दिक्कत हो, चाहे लुगाई में दिक्कत हो, सारे बेटी, माणसां की दिक्कत भी ये पुराणी लुगाई सै ना, उननै बेरा हो सै, वे भी देखे बणा के दिया करदी दवाई गोली, सारे काम करया करदी। अर देसी वैद रही, आज धरती पर सब चीजां के इलाज हो रहे सैं। अच्छा नानी, तो नानी बूझियो, जा अपणे किमे आराम लाग गया ना, तो मैं तमने ना मुंह मांगोगे ना, उसा सूट ल्याके दूंगी। तू क्यां नै खाई, मैं बैठी सूं ना। तू चिंता ना करै। अर देखे, बढ़िया खाया कर, बढ़िया पहरया कर, अर कती न्यू बुलबुल सी सुथरी बणी रह्या कर। अच्छा, तन्नै जम्मा ए चिंता करण की जरूरत ना है। आज जाऊंगी उसकै धोरै, अर पूछ के आऊंगी, अर तन्नै भी ले चालूंगी जै कहंदी हो तो। ना, एक बारी थम ही बूझ आओ, पाछै चाल पड़ूंगी मैं। ठीक सै तो, मैं पूछ आऊंगी। हाँ। अरे सारी सुण ली भाई तेरी। हाँ, तू आज ही किमे बात कोनी उड़ै। अरे राह की बात कहूंगा, पहले तो लड़ाई करते हो यार, पाछै तो हम न्यू कदे सुलझेड़ा करवा दे। फेर अड्डे पे ताश खेलण तन्नै जाणा जरूरी था दारू पी के? आगे ऐसा काम ना करिए, कह तो दूंगा मैं भाई। ठीक सै, आज ही 12 बजे चालांगे। ठीक सै। लो बाबू, चा। हाँ टीना, आज बड़ा कोनी गई कॉलेज में? जाके भी आली बाबू मैं तो। हाँ यार, तो बखत आ गई। प्रैक्टिकल थी ना मेरी, तो आ गई मैं। इब के कर ली, मन्नै तो कोई बेरा ना, बीएड में के बोल्या करो, के होगी, वा न्यू बता मन्नै। बाबू, इब थमनै बेरा ही नहीं तो मैं के बताऊं। मेरी बीए के फाइनल ईयर के एग्जाम चाल रहे हैं और उसकी प्रैक्टिकल दे के आई हूँ आज मैं। ये ठीक सै बेटी, मैं तन्नै कहूँ सूं, पढ़ाई में दिन रात एक कर दे और मेरा नाम रोशन कर। ठीक सै बाबू, थम चिंता ना करो, जो माँ भी। और बेटी, वो शिक्षा तो वा शेरनी का दूध है, जो पिएगा ना, वो ही दहाड़ेगा। हाँ, या बात तो है बाबू। शिक्षा बिना किमे भी कोन्या। पर मैं तो सोचूं भाई, पढ़ लिख के ना अपणे पायां खड़ी हो जा। और पहले तो इसा टेम था कि छोरियां नै कोई ना पढ़ाया करदा, और आजकल तो छोरी छोरा तै कम ए कोन्या। हाँ, या भी है बाबू। और तेरी मौसी का भी फोन आया था। के कहो थी? तेरी छुट्टी छाट्टी कद पड़ेगी? न्यू बोल्या, कई दिन हो टीना नै घाल दिए। बस इब तीन पेपर और रह रहे, तीन पेपर देणे के बाद और फिर मेरी छुट्टी पड़ जाओगी। जा आ बेटी, मैं घणे फोन कर लिए। मेरा जी तो ना लागदा बाबू उनकै। ये वो नु कह देंगे जाण करके कोनी घालदी इसने। फिर मैं 2 दिन तो फालतू ना डटकाऊं। 2-3 दिन काढ आइए, और तो अपना तो छोटा सा पार्क सै गाम में, और तो अच्छे पार्क सै, अच्छे झूले सै, अपना जी तो लाग ए जा है, फिर तन्ने घूमण का शौक कोनी बाहर। और बाबू, जब्बे तो मेरे पे कोनी उनके ना रहा जा मेरे पे, मन्ने ना जाणा बाबू, नाट दिए ते। 1-2 दिन तो नू रह के, 1-2 दिन ओड़े जाएं, खाटू श्याम घुमा ले आऊंगे, जिब कही थी वहाँ। फिर तो चली जाऊंगी। हाँ, फिर तो चली जाऊंगी मैं, कह दियो फिर तो। बस तो और के चाहिए। हाँ। ओए, मतलब कुछ बेटी, पढ़ाई के साथ साथ सै ना, किमे घर बीर का काम सै नी, वो भी करया कर। रोटी पाणी आला सारा सीख ली। नू सै ना तड़के तेरे पीले हाथ करने पड़े, आगे जावे, कल ना कदे नू ना कह दे माँ बापां ने किमे सिखाया कोन्या। बाबू, घर का काम तो मैं कराए करूँ, लगे हाथ भाभी के गेल है ना, सारा काम करवा दूँ मैं। बस रोटी पाणी तो देख बाबू मैं बनांदी नी। अर रही बात अगले घर की, तो बाबू इब मेरी पढ़ाई पूरी हो जाण दो, पाछे सोचियो ये बात। ये रोटी पाणी बनाणा सीख, रोटी पाणी तो पहले से सीख लो। आदमी ने अपना काम करके छोड़ दियो, कोई दिक्कत कोन्या, अलकस ही नहीं होना चाहिए भाई। किसा कदे भी काम करना पड़ जाए तो कर तो ले कम से कम, इसा नहीं होना चाहिए, दूसरे का दिन कदे नहीं हो आदमी। तो बाबू, इबे थम मेरा ब्याह ना कर रहे ना, करोगे जब सीख लूंगी, इबे इतनी टेंशन ना लो। एक ये ब्याह पर तो सीखेगी। सीख लूंगी बाबू, थम तो जमा गेल पड़ जाओ, ब्याह कर दो, ब्याह कर दो। ये घर तो ना पहरा किसे कपड़े, सूट सलवार में रहा कर, अच्छा लागे टाबर। ले ठीक सै भाई, कॉलेज में पढ़, मैं तन्ने कोनी नाटदा। कॉलेज में तो भाई सब पहरे सैं, पहर जे ले। कॉलेज में तो आई हूँ बाबू, बस इब आके और आप खातर चाय बना के लेके आई थी। हाँ, फिर बदल ली बेटी, ठीक सै? ठीक है बाबू। और के? बदल लूंगी मैं। भाभी, देख कितनी बढ़िया भी। और चला। ले, एक नंबर की रील। या देख, या देख। देख, इसके नास देखिए किसी है, छिणक होगा इसके नास में। अरे, ये आप ही ने बनाई थी, वा देख, या देख मेरे लिए, देख कितनी बढ़िया। हैं, तू तो बहुत भुंडी लागे भाभी इसमें तो। हाँ, ज्यादा तो सुथरी लागूं, दे दिखा। ना, तू ना लागे। भाभी, न्यू देख, मेरे कर्मां में के लिख रखा है हाथ में, तन्ने बेरा पटदा हो तो। अच्छा, मैं ज्योतिष हूँ के? ज्योतिषी, हाँ। ज्योतिषी। के लिख रखा कर्मां में, बहुत बढ़िया वो है। अच्छा, मेरा ब्याह होगा कोनी हो? न्यू कहा करां, जिसका ये दो लकीर हो ना, उसके कर्मां में ना दो लुगाई होया करें। तो मेरे तो छह सात सैं। हाँ, के छह सात लीक मंड रही है। छह सात कड़े हैं, एक तो या री। भाभी, एक मैं बताऊं, मन्ने छह सात कोई मतलब कोनी। मन्ने तो तेरे बरगी कोई सुथरी मिल जाएगी ना, तो मैं ब्याह करा लूंगा, नहीं करांदा। समझ गई? देख, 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 के मस्का लगावा है। और के, तो इस दुनिया की सबसे सुथरी। मेरे सुथरी तो मैं ही सूं, और कोई ना होगी। हाँ, तो वह तो कहूँ सूं। मेरे तो सुथरी हो सका, फिर मेरे जिसी तो मैं ही हूँ। ना, ना, तेरे सुथरी तो होण के नहीं, तू तो बिल्कुल परी बरगी है कती। ओहो, डट जा, डट जा। ओके। किस तरह? मन्ने तो इसा ढंग लगा, तन्ने देखे ना, इंद्र महाराज दोबारा तो धरती पे आओगा एक बार और। अच्छा। थमने तो घणा बेरा है ना? और के तो। मन्ने तो न्यू लागे। हैं। ये गंडा डोरी थाम ही करो हो। अच्छा, मैं स्याणा सेवड़ा हूँ गंडा डोरी करूँ? और के? जिरे तो थमने ऊपर का वो देवी देवता का वो लगा लिया अंदाजा के नीचे धरती पै आवेंगे। तो उसमें स्याणा सेवड़ा के मतलब सै? तो न्यू आम आदमी तो कोनी बता सके। रहने दे बाबू, तेरे दिमाग नाम की चीज ना है। कि मैं कहंदी, थारा सा दिमाग। आड़े ना मारा कर, आड़े छोटा दिमाग। छोटा दिमाग होवे। हाँ। उरा रे, उरा बड़ा दिमाग होवे के? आड़े दिमाग ना होता, आड़े कुहाड़ी मार दे, मेरे कोई दिक्कत ना है। हाँ, कुहाड़ी क्या तुम्हारे पागल। अच्छा, मैंने को था। वो तेरे मामा वाली छोरी न भाभी, अंजलि, उसका फोन नंबर दे दे। अरे वो मेंटल है। वो रोटी घाल के दे, पानी भी देना हो माणस ने। तो भाई पानी तो अपने ले ले, और भाभी ने दुखी करण लाग रहा तो पानी खातर भी। तमे तो वा करो, पैंडी दूर कटेला दूर, पैंडा छोड़ के उरा आया मेरे धोरे। तो पैंडा ओड़े धरया सै। तो तू बता, पानी कौन दे इसका दो घूंट? जब टूक अटक जाए तो माणस के। तो भाई न्यू बता, छोटे छोटे काम ते भाभी ने दुखी करा के, सारा काम करके भी तो बैठी थी आड़े। थारा भाई का सुहान कोनी, मैं थारे धोरे बैठी थी ते। बेरा कोनी। देख, फालतू माथा मारे ना। और मन्ने खेत में भी जाना है। तन्ने तो चालना है कोन्या? चालना है। तो भाई, तू भाभी इतना सुन क्यों बतलावा है? आराम तो बोल ले। तो पिया वही तो पानी। मुंह थारा बड़ा है कि मेरा बड़ा है? वो ठीक है ना, तो आड़े बैठी रही है। भाई ते पानी देना है। भाभी, एक काम, मैं चाय बना दे जा। इस ताई पानी ना देना। 24 घंटे लाल होया रहेगा। अच्छा, मैं चाय बना के ल्याऊं थारे खातर, हैं? हे बेटी, कसूता राम से। तो थारे तो कितनी बार कही सै, तम ही नाट दे रहे हो, वो घणा ही काम हो जा है, खेत का है, डांगरां का सै। हे बेबे, मैं तो किमे काम भी ना करती, तो भी ये गोडे दुखी जा सैं, बता। ए माँ, उम्र हो रही सै, उम्र के सेती तो दुखेंगे। या बात भी साची सै। हाँ। कदे गोड्यां में दर्द, कदे कड़म में दर्द, हे भगवान, यो बुढ़ापा बड़ा न्यारा सै। बस, वा तो वाए बात सै ना, बिड़द बिड़द की छाया सै, सब म्ह आया बुढ़ापा, मेरे में भी आओगा। बात तो ठीक है बेबे, पर न्यू कहा करें, देख, आम लगा ले, सेब संतरे ला ले, अमरूद ला ले, बेर ला ले, कोई फ्रूट लगा ले, पाक्या पाछे स्वाद हो सै मीठा। अर यो बुढ़ापा पाक्या पाछे कसूता कड़वा हो जा सै। है माँ, वो मेरे आली सहेली कोन्या के वा सातरी, वा नू बतावै थी कि गोड्यां में दर्द होवै सै ना, तो ये ढकने बदले जांगे, मशीन तो दूसरे घाल देंगे वे। बदलवाऊं आपके? ए बेबे ना, मेरे तो ये ढकने ठीक सै, राम ने दिए सै, वही रहण दे। तो ये बिन में दिक्कत रह सै, फिर दुखै कोन्या। तो किसके तोड़ की घलवाओगी? अबे तो दूसरे घालने हैं वे स्टील आले। बस रहण दे, स्टील आल्यां का के बनेगा, वो चुभेंगे मेरे। किमे कोन्या चुभै नै, एक बारी वो ऑपरेशन करा हो, बेरा भी कोन्या लागे। रहण दे, मैं तो न्यू हांड लूंगी लंगड़ी लुली है। हाँ ना, इबे क्यां तै हांड लोगे तम नू? बाहर जाण की चाल कर दूंगी, अपणा आड़े बैठी रहा करूंगी। मन्ने तो दो राम के नाम लेणे सै, मेरी बायलियां ने भजन करण उरे बुला लूंगी। हाँ, वा बुलावै थी तमने, चंद्रो। चंद्रो के घर ताईं तो ले जाएंगे बेबे, उनका बहू बहुत कामल सै। अच्छा। हाँ, न्यू बता। इब किमे बात गुथमुथ गुथमुथ रह सै घर में, कारण के सै, किमे थोड़ा बहुत मन्ने बता दिया करो। के बात बताऊं मैं, किस बारे में जिक्रा करो हो? मैं समझी कोन्या। बहू के बारे में करूं सूं। मंदिर में रोज जा सै, पूजा पाठ करे सै, तो। माँ, नू सोचा हाँ, आपने बेरा तो सै ही, भई मन्ने भक्ति करण का कितना चाह सै। मैं तो शुरू दिन तै ही माता रानी की पूजा पाठ करण लाग रही सूं। हाँ बेटी। या ही सलाह मन्ने उसतै दी, मैं कहा नवरात्रि आण लाग रही सै, माता रानी के व्रत कर ले, के बेरा वा झोली भर ही दे, वा तो इसे इसे बांझां ने पुत्र दे दे है, जो आपने बेरा ही है। सही बात सै बेबे। हाँ, जिनका नू लगा ले माँ, कई सालां तै, 30-30 साल हो गए ब्याह ने, इब जाके बालक होए सै, माता रानी के चमत्कार तै। भाई, जे देवी देवत्यां ने ध्यावेंगे तो खाली तो छोड़े ही कोनी है। हाँ, उसका घर ने देर सै, अंधेर कोनी। चाहे माता रानी ने पूज ले, किसे देवता ने पूज ले भाई। हाँ माँ, नू सै ने, परीक्षा तो एक बार लेवै ही है वा। देवी देवता बिना सै के रे। हाँ, वा ही तो समस्या हो रही है आजकल। के करें हैं, पेट दुख्या, डॉक्टर के चले जाओ, आंख दुखी, डॉक्टर के चले जाओ, या घर में या नू बात होगी, डॉक्टर के चले जाओ। अरे पहला के था, थोड़ा किमे होंदे ही, अरे मंदिर में तो बाबा भूती लेके लगा दे, हो जाएगी ठीक। अर हो भी जाया करदे। वो सतजुग था, इब तो कलजुग आ रहा है बेबे। इस कलजुग में तन्ने बेरा सै, इसे आदमी हो रहे सै धरती पे, अरे सारे भगवान हो गया इनका गैल। हाँ, अर वो मैं थारे तै बताणी भूलेगी, वो मंजू के मन्ने नू लाग्या, जाने किमे बात थी सी, अर कही थी मन्ने, डॉक्टर के भेज राखे हैं मन्ने, अमीन अर वे दोनों। चलो ठीक सै बेटी। हाँ। माड़ा माड़ा मन करे थी मेरा आगे भी मंजू, मैं कहूँ थी बावली, इब बूढ़ी होगी सै, इसने नू कही, क्या करना, बोले पेड़ दिया सै तो फल भी देगा। हाँ माँ, पर सबर कोनी हुंदा ना। देख लो, कोई भी काम करां हाँ आपां, उसमें अपनी परीक्षा तो होए होए सै। बालक इतना पढ़ाई लिखाई करे हैं, के के पेपर दे के आवां, तो वा भी एक नू लगा ल्यो, उस ऊपर आले की परीक्षा ही सै। अर उसे ढाल इब नू लगा ल्यो, देवी देवता वाही बात सै ना, परीक्षा तो कठिन ले है, पर जो फल देण पावै है ना, तो वारे न्यारे कर दे है। ए बेबे, उसकी लीला उसके धोरे सै, जिस बंद्यां नू बेरा पाट जा ना, आड़े शिक्षा भगवान सीढ़ी लगा के चले जाओ उसके धोरे। हाँ, भीड़ लगा दी। तो मेरी दादी बताया करदी, भक्ति में तो शक्ति सै ही। रावण देख ल्यो, शिव जी का इतना बड़ा भगत था, अगर जो वो चाहंदा ना, तो सोने की सीढ़ी ऊपर स्वर्ग पे चढ़ा देंदा, पर उसने के करया, सीता उठा ल्याया, वो भी अपने बेबे कारण। तो बस सारा धरया का धरया रह गया। अर बस अड़े गलती कर दी। अर देखो माँ, उस गलती का के अंजाम होया, सोने की लंका राख कर दी मिनटां में। जिब्बे नू कह्या करे है, देवी देवता सबका साथ दे है, पर थोड़ी बहुत गलती होंदे ही वा भुगतनी भी पड़े है। सही बात सै बेबे, अर नू कहा करे, गलती का तो पुतला सै ही इंसान, किते न किते गलती जरूर करेगा, अर सजा भी भुगतनी पड़ेगी। ये उतार चढ़ाव, दुख तकलीफ, ये ना हो तो इंसान समझे भी कोन्या। सही कहण लाग रहे हो माँ। बस मैं तो नू चाहूँ सूं, डॉक्टर के जा रहे हैं, बस आंदे एक अच्छी सी खुशखबरी सुणा दे, तो मैं माता रानी के दांव सूधी ढाल कढ़ाई कर दूँ। ए बेटी, सब किमे ठीक ठाक होगा। ए मन्ने नू बताओ, उरा नू बैठे सो, किमे चाह पाणी भी पी सै, चाह बणा ल्याऊं थारे खातर? बणा ल्याओगी तो और भी बढ़िया सै, और पी लूंगी, मैं तो पी थी रे। के रोटी खाओगे? ना, रोटी इब्बे कोनी खां मैं, दलिया खांगी, दलिया बणा ली। ठीक सै माँ, पहला चाह बणा ल्याऊं और दलिया चढ़ा आऊंगी। हाँ। ओहो, थक गई मैं तो। डॉक्टरां कै हांडणा की आसी खेल सै। और हे मालिक। खड़ी हो। हाँ। के है यो? के है? तन्ने बूझूं मैं, यो के है? रिपोर्ट है। ये तो मन्ने भी बेरा है, रिपोर्ट है। फिर नू बता, यो तेरे पेट में बालक सै, कड़ तै है? के बात करण लाग रहे सो? यो के सवाल होया? सवाल यो है, मेरे में तो कमी थी। देख, मन्ने ना बेरा इस बात का, कमी थी अर क्यूकर होया है। बाकी इसी कोई बात कोनी, सै थारा ही। देख, मन्ने ना चरावे, मेरा दिमाग घूम रहा है। मन्ने रिपोर्ट देखी ना, उस टाइम मेरा माथा खराब हो लिया था। स्याणी, साची साची बता दे, यो बालक कड़ तै आया सै? तमी उल्टी जै बात भलाई चाहवे तो। देख, एक मिनट, शांत हो जाओ। हाथ ना लगा मेरे। शांत होके मेरी बात सुन लो। इसी कोई भी बात कोनी जो थम मेरे पे इसे सवाल जवाब करण लाग रहे। अर थम ये सवाल मेरे तै करो क्यां खातर हो, के सोच के करण लाग रहे हो? मेरी रिपोर्ट आई थी, तन्ने ही बेरा है इस बात का। हाँ। अक मेरे में कमी थी। फिर कमी थी तो? यो बालक कड़ तै आया? तो दवाई पाणी भी तो लेण लाग रहे थे, भगवान की मर्जी है। दवाई पाणी? साची बात ना बता तू, हैं? अक यो बालक रविंद्र का है। के बोलण लाग रहे सो? किमे तो शर्म कर ल्यो। मन्ने पाणी मांग्या उस दिन, के कही तन्ने? अक मटका दूर सै के टेला, हैं? तन्ने उठ के नू कोनी कही, अक ल्या पाणी मैं दे दूं। हाँ रे। फिर के बात होगी? मतलब, मेरे में कमी थी तो तू अपना पतिव्रता जो धर्म हो, वो भूल गई? देख, इसी बात ना आज नहीं। इसी बात ना करो, देख, हाथ जोड़ूं मैं थारे आगे, मेरे यो कलंक ना लगाओ ने। कलंक? मैं सही हूँ अपने आप में। मैं गलत हूँ? ना, ना, मैं आपने गलत कोनी बताऊं। फिर? अरे, तम ही उल्टी बात करण लाग रहे हो। मुंह काला करना था तो मेरे घेटी में अंगूठा दे दे। के कहण लाग रहे हो? मन्ने यो दिन तो ना देखना पड़े, हैं? किमे तो शर्म कर ल्यो। शर्म? बोलदे हाणी नू भी ना सोचदे, के कहण लाग रहे हो? शर्म तन्ने आनी चाहिए। मन्ने इसा के गलत कर दिया तो? यो गलत है, और के है यो? या तो भगवान की मर्जी है, यो के गलत है? या भगवान की मर्जी है। देख, इब भी हाँ भर ले, साची साची बता दे, मैं ना घणा अपसेट हो रहा हूँ। देख, मन्ने बेरा है कि मैं सही हूँ, मन्ने कोनी बेरा थारा दिमाग में के चालण लाग रहा है। मेरा दिमाग में बस एक ही बात चालण लाग रही है, यो बालक किसका? देख, बता दे। उल्टी बात ना करो स्याणा, मैं मेरी जगह सही हूँ, अर तम गलत ना सोचो, मैं गलत कोन्या। इब भी तन्ने सबूत देने की जरूरत है, हैं? तो इब भी तो सबूत दे है के, गवाही दे है के तू गलत कोन्या? मैं किस तरह दूं सबूत? किस तरह दूं? के सबूत दूं मैं? सबूत तो दिखण लाग रहा है मन्ने, तू गलत सै। दिखण लाग रही है तो, आंख्यां देखी दिखण लाग रही मन्ने तो। मैं गलत कोनी, मैं सही हूँ। इब भी झूठ बोले, इब भी झूठ बोले। तू गलत है। झूठ ना बोलूं मैं, झूठ कोनी बोलूं। साची कौन सी बात सै तेरी? हैं? साची कौन सी बात सै? साची। किस बात पे विश्वास करूं मैं? तमने विश्वास करना पड़ेगा। मैं विश्वास करूं? हैं? मैं विश्वास करूं के? करना पड़ेगा स्याणा विश्वास, मैं गलत कोनी। जी तो ऐसा कर है, तेरा टेटवा बोच दूं, पर मैं मजबूर सूं। ब्याह के ल्या राखी सै, या तो मजबूर हो रहा हूँ, ना तो इब ना घर तै बाहर पावे। अर मेरी बात सुन, मेरी बाट ना देखी सन, अक माणस घर ना हुआ, जिसका यो बालक सै ना, उसके धोरे चली जाइए। के बात करण लाग रहे हो? हाथ हटा, हाथ हटा, हाथ हटा। मन्ने नू कोनी बेरा था, अक मेरे में कमी होई, तू नू मुंह काला करवाओगी। पड़ जा अड़े। अड़े पड़ जा। बाहर लिकड़ने की जरूरत नहीं। खबरदार सै। हे भगवान, मैं इसने किस तरह सबूत दूं? मन्ने इतना बेरा कि मैं सही हूँ, मैं गलत कोनी, मैं जमा पवित्र हूँ। नलका की भी कती अलस पड़ जो रही है, अट्ठा बन रहा है इसका भी। सूरज में नहाण लग रही। भाई। हाँ छिपकली, हाँ मुस्टी बोल। मजाक का मूड में कोनी मैं आज। के बात है, बिल्ली बाली गेल हो ली तेरे? अरे मुस्टियां गेल तो बिल्ली होया करे। फिर वे बात मैंने कह दी जब मैं मजाक का मूड में कोनी। के बात बेबे, मुंह क्या लटका रखा तन्ने आज? का तो सच में तू उदास दिखण लाग रही है। भाई अर भाभी बात करे थे। अच्छी बात है, धणी बीर तो बात करया करे आपस में, आप उस बात तै के लेना देना। पूरी बात सुनेगा? सारी हाण बस लड़ाई, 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 के नी मजाक का मूड में, मेरी भी सुन ले। सुना दे। वो है ना भाई, भाभी तै न्यू कह था कि मैं तेरे तै तलाक लेऊंगा। हाँ? हाँ, बेरा कोनी भाई का मन में के चाल रही है, के नहीं, मेरे तो समझ में नहीं आंदी। बेफालतू में क्यों इसी हंसी मजाक करते होंगे, वो हंसण दे होंगे। भाई जमा गुस्से में बात कर रहे थे, आपस में न्यू लड़न लाग रहे थे, भाभी के मारे भी भाई ने। मारे भी? हाँ, मैं बीच में तो बड़ी कोनी उनके, बाकी मैंने है ना सुनी थी तो खड़े हो। पागल सै के, जे भाभी के ऊपर हाथ ठा रखा था और तू चुपचाप सुनने लाग रही थी, उनके बीच में जावा रे, पूछा रे के बात, उनका रोला सुलझवावा रे तू। मैं के जानदी, मैंने जब बात का भी ना बेरा, और फिर वाए बात तन्ने भाई का बेरा ना कितना गुस्सा आला वो, मेरे भी एक आधा धर देंदा। तो फिर बात का पूछेगी जब बेरा पाटता होगा। भाई, मन्ने ना बेरा, तू पूछ ले ना के बात है, मेरे तो टेंशन हो रही। जे तन्ने इतनी सुनी है भाई, तलाक की कह है, तो इतनी भी सुनी होगी थोड़ी मोटी, भाई के कारण तै कह है? मन्ने ना बेरा, उनकी के आपस में बात चल रही थी, भाई का दिमाग में कसूती बात चल रही है, जो भाई ने इतनी बड़ी बात कह दी। नी भाई और भाभी तो इसी बात कह दे, उनका तो आपस में सही है। हाँ, कति राम सीता वाली जोड़ी थी या तो। फिर भी भाई, मेरे समझ में ना आई के बात हो रही है। तो चल फिर भाई तै पूछां के भाभी तै पूछां, बात तो पूछनी पड़ेगी। भाई तू पूछ देख, मैं तो पूछूं कोनी। कोई ना, मैं पूछ लूंगा, बिराने थोड़ी है वे। तू फिर भी बड़ा है, मैं छोटी हूँ, मन्ने वाए बात धमका देंगे, दो थप्पड़ मार के न्यू कह देंगे, तू क्यों म्हारे बीच में बोल रहा है, न्यू कोई थप्पड़ कोन मारे तेरे, तन्ने कोई गलती कर राखी सै? तो न्यू कह देंगे, तू तो छोटी है, तू क्यों इतनी बड़ी बड़ी बातां में ध्यान देवे है? अच्छा, जब बड़े छोटे ने डांट सके हैं जब गलती करें, तो छोटे भी डांट सके बड़े ने जब वो गलत करें। भाई, किमे तो कर, तू पूछ ले, भाभी तै पूछ ले तू जाके, तन्ने तो बताई देगी। दोनों पूछूं मैं, भाभी अगले तो क्यों, के बेरा भाई का खोट सै, भाभी का खोट सै। हाँ। तलाक ताईं पूछी है ना बात, तो कोई गहरी बात पाओगे या? क्या बात भी है भाई, तू पूछ, चल। चल मैं तो तेरे गेल चालूं। अच्छा। अरे, क्या हाल भाई? ठीक है डॉक्टर साहब, फिर सुना। बस ठीक भाई, या रिपोर्ट लेण आया कोन तू? डॉक्टर साहब। इतने दिन हो गया पड़ी पड़ी उड़ै गळन लाग रही है। क्या करूं मैं इस रिपोर्ट का? पांच चार रिपोर्ट पहला करवाई थी, मन्ने बेरा सै, वा चीज इसमें पाओगी। अरे मेरी रिपोर्ट का काम भी के सै? ना ना, इसी कोई बात कोनी, तेरी रिपोर्ट ओके है। देख, सारी चीज सही आ रही है इसमें, पॉजिटिव दिखाओ सब कुछ। ओके है? हाँ, बाप बन सका तू। इसका मतलब मेरे गलतफहमी होगी। गलतफहमी किस तरह? डॉक्टर साहब, तेरे समझ में ना आवे। मैं क्या कह रहा हूँ? बाकी मन्ने बेरा पाट गया। मेरे गलतफहमी होगी। अर वा गलतफहमी है ना, ये मन्ने घर में जाके दूर करनी पड़ेगी। डॉक्टर साहब, धन्यवाद तेरा, तू या रिपोर्ट देण आ गया, ना तो मैं और किमे सोचूं री। बहाने ना बनाओ भाई, बाप बन सका तू। तड़कै तू बाप बन जाएगा तो तू इब नू करता होगा, कदे डॉक्टर प्रोग्राम में बुलाना पड़ जा, बुलाओगा तो हम कुछ खर्चा भी करांगे तेरे। डॉक्टर साहब, इसी बात ना है, बुलाऊंगा जरूर, बुलाऊंगा क्यों नहीं। बाकी एक दुविधा में फंस रहा हूँ मैं, वो बात दूर कर लूँ, ना तो घर का नाश हो जाएगा। ठीक है डॉक्टर साहब, धन्यवाद तेरा, तू आन रिपोर्ट देण आ गया। हाय माँ। हाँ। वो छोरा तलाक देने की कह, के दिख रही शामी ने? के आग दिख रहा सै, बसे बसाए ढूंढ ना बिगाड़ेगा यो। इन्हें शर्म ना आंदी, भतेरा समझा लिया, पर एक रट्टी लगा रहा सै। के बेरा के करके छोड़ेगा, म्हारा बुढ़ापा रुलावैगा यो रेत में। माँ, वा देखो ना मंजू, मानदी कोन्या, नू कह म्हारे घरे जाऊंगी। बावली होगी के वा? ये उसने कहीं जाण दे, अमीना, हम तो सां घर में। ए माँ, रोक ले ना भाभी ने। ना को तो उसकी के गलती है, वा भी सही कह सै, वा गड़बड़ है। के हो गया मामा? बात ने बैठ के ना सुधार भी लिया करे, और हर एक बात सुलझ जाया करे जी, बोला बतलावा बैठ के ना सारे। माँ, वो सारी तो बात समझा दी मन्ने, पर मानदी कोन्या, नू कह तेरा बेटा नू कह सै, यो बालक मेरा कोन्या, चली जा उरे तै, मन्ने कोन्या जरूरत तेरे वर्गी। तू उस दिन तो समझाया था मैं तो अमीन भी, भाभी ताईं भी, वो बोले भाई पसंद रोला कराए कोनी ना, फिर जुट बजा दे इस बात पर। हे भगवान। मंजू, बेटी। भाभी। नानी, तू किसी बात करण लाग री बावली? तेरे बिना हम किस तरह रहवांगे, हैं? अर तेरे ऊपर इतने जने रहे, बात समाणी है, बात करणी है, अर तने इतनी जल्दी बैग ठा लिया। नानी, बात थारी कोनी, जिसके मैं ब्याही आ रही हूँ, वो ही मेरी इतनी इज्जत नहीं करदा। ओड ओड कलंक लगाण लाग रहा है, किसके सहारा रहूंगी मैं? बेटी, उसने समझावांगे। अर रही बात उसकी, एकले की थोड़ी चालेगी, घणा ही बड़ा परिवार सै अपना, तू चिंता ना करे। बेटा मंजू, नू नहीं करया करदे। देख, हम इतने लाड लडाण लाग रहे तेरे, किसी चीज की कमी छोड़ी तो छोड़ां तेरे। ए बेटी, इतना जल्दी फैसला ना लिया कर, समझा देंगे उसने। ये म्हारे तो ऊपर होके थोड़ी जागा। एक बात बता तू, या नन्ही सी जान तेरे पेट में पलण लाग रही सै, इसका के खोट है? इसका भी तो हक है ना, पूरे परिवार में रहे यो। कड़ै है हक माँ, हक ए तो कोनी, हक इसका बाप ने कोनी दिया, तो तम या बात क्यों कहण लाग रहे हो? बेटा, उसके कोई गलतफहमी हो रही सै, अर वा जिस दिन दूर हो जाएगी ना, देखिए उस दिन तेरी कदर समझेगा वो। अरे उस बावले ने के बेरा? गलतफहमी तो बेरा कोनी मामी कद होगी। मैं ना रह सकदी उरे। वो मन्ने तलाक देण की कहण लाग रहा है और मैं तलाक ना लेणा चाहती। इस तै आच्छी तो मैं आड़े तै चली जाऊंगी। उसकी नजर के सामने कोनी आऊं ने। भाभी, जाए तो समाधान होवे, नहीं होता, बैठ के बात करांगे, फिर राह निकलेगा कोई। रविंद्र, उरे समाधान भी कोनी होवे। मैं ना हो जाएगा। ए, भाई, क्या चाहे तू? हमने जा दे दे, मर मरा जावां। ए, बेटा। खुश है के तू? ये चली जाएगी उरे हाँ भाई, या चली गई तो घर पे, इस घर में के करेगा और फिर? के करना है तू? मैं तलाक कोनी लेना चाहती, मैं तलाक कोनी लूं, मैं चली जाऊंगी। थारे स्यामी कोनी आऊं कदे भी। कौन दे तलाक तने? तम देण लाग रहे। तलाक? अरे मैं, मेरा क्या वो पट्टी पड़ रही थी ना, आज वा उतर गई। स्याणी, मन्ने बेरा, यो बालक मेरा है, बस गलतफहमी का शिकार हो गया था, आज वो पूरी होगी। अमीन, के कहण लाग रहे सै तू? अर ये के ले राख्या तने हाथ में, यो क्यां की रिपोर्ट सै या? बेटा, बात ने घुमाओ ना, किमे बात सै ना, वो सीधी सीधी मन्ने बता, मेरा कालजा पकड़या जा रहा सै। अर तने बेरा सै, जिस घर तै बहू चली गई ना, तो मैं मर जाऊंगी जिंदा जी। नानी, या कित्ते कोनी जावे, इसे घर में रहोगी। इसकी रिपोर्ट सै। मामा, मैं बताऊंगा। मेरी शुरू की रिपोर्ट या आई थी अक मैं कदे बाप ना बन सकता, कमी मेरे में सै। तीन चार रिपोर्ट करवाई मैंने बदल बदल के, लेकिन सारा में एक ही जवाब आंदा, अक मैं बाप ना बन सकता कदे भी। अर आज वो कुलदीप आया था, बोला, "भाई, या रिपोर्ट ल्याया कोनी तू, ओड़ै धरी धरी गलै थी।" मैं, "भाई, के करूँ रिपोर्ट का ल्या के ने? मन्ने बेरा है, एक ही चीज आनी।" बोले, "ना भाई, तेरी रिपोर्ट सारी सही है, बस चेकअप करते हैं, गलती होएड़ी है।" स्याणी। मैं कहूँ थी ना, मैं गलत कोनी। उसने मैं अपना बेटा वर्गा समझूं। स्याणी। और म्हारी हंसी मजाक की बातां ने तो भी गलत लेगी। स्याणी, मन्ने बेरा पाट गया अक मेरा भाई दूसरा लक्ष्मण है। लक्ष्मण ने अपनी भाभी के पैर देख्या करता, उसकी आंख्यां में आंख कदे घाल के ना देखी, क्योंकि वो अपनी भाभी सीता ने माँ समझा करता। अर मन्ने आज माँ बेटा के नाता पे कलंक लगा दिया। हाँ बेटा, बड़ी भाभी माँ समान हो सै। माँ अर बड़ी भाभी में कोई फर्क ना होंदा, अगर कोई समझे तो। अर अमीन, तैं इन डॉक्टरां की रिपोर्टां पर भरोसा करण लाग रहा था। अरे, तू क्यों भूल गया? मैं तन्ने माता रानी के मंदिर में लेके गई थी, उड़ै के मन्नत मांगी थी मन्ने? मैं कह्या, माँ, देख, तैं चमत्कार करेगी ना, ते डॉक्टरां की रिपोर्टां वगैरह सब नू रह जाएगी। अर देख, आज वो ही दिन आ रहा सै, माता रानी ने अपना चमत्कार दिखा दिया। मम्मी। ठीक है। ठीक कहो तम। उस दिन मंदिर में बस एक ए बात कही थी मैंने, जै मेरे बालक हो गया ना, तो मैं तेरे मंदिर में आऊंगा। इससे पहले मंदिर में मैं पैर ना टेकूं। अर आज उसने अपना काम पूरा कर दिया और डॉक्टर की रिपोर्ट भी झूठी कर दी। हाँ बेटा। बेटा, एक बात सुनी है? कोई बात कोनी। भगतां तै भगवान कदे नाराज नहीं होया करे। हाँ, भगत रूस जाया करे ना, तो भगवान हमेशा उसने मनाण की कोशिश करया करे, चाहे कितना भी अनाड़ी भगत हो। ठीक सै। माता रानी ने यो चमत्कार करया ना, इब आप नौरते करया करांगे। हाँ। मन्ने छोड़ दी थी आधे में। नवरात्रे शुरू होवे सै, माता रानी के व्रत भी करांगे। अर चाल, आज उड़े मंदिर में चलांगे। हाँ। करो तो व्रत कोन्या, माता की सवामणी लगावांगे। सही बात है। और के? शपथ कुण जिमावांगे। मेरी अर्धांगणी बन के तन्ने कित्ते जाणा ना है। इब आपां चालांगे मंदिर में। क्यों? ठीक सै। उसने म्हारी सुणी सै। हाँ। और म्हारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो, स्टोरी तो हमने देख ली होगी। अर भाई, इस स्टोरी में हमने या समझाण की कोशिश करी है। देखो, धोक पूज करो, किसी भी देवी देवता ने मानो, पर्चा वो जरूर देगा, लेकिन भगत बार बार रुसता है, भगवान कभी नहीं रुसता है। किसा भी अनाड़ी भगत हो, उसने मनाण की कोशिश करेगा। अर देवी देवता में तो वा शक्ति है भाई, पल में के बेरा के कर दे। अर इसी तरह 20-20 साल की बांझ सै, एक बार माथा टेक के तो देखो, एक बार देवी देवता ने मना के तो देखो, एक बार झोली फैला के तो देखो, जरूर सुणे है देवी देवता, जिस तरह म्हारी माता रानी ने सुणी। शेरां वाली मैया की जय हो।